हेलो दोस्तों, स्वागत है आपका। आज हम लोग नागपुरी व्याकरण से रिलेटेड कुछ क्वेश्चन देखेंगे। सबसे पहले हम लोग पीटर शांति नवरंगी के द्वारा जो ग्रामर लिखा गया है उससे रिलेटेड क्वेश्चन देखेंगे। उसके बाद हम लोग शकुंतला मिश्र और उमेश तिवारी द्वारा जो व्याकरण हम लोग को पढ़ना है उससे भी क्वेश्चन देखेंगे। तो चलिए देखते हैं। फर्स्ट क्वेश्चन हमारा है, पीटर शांति नवरंगी के हमरे कौन रूप में जानीला? तो ऑप्शन हमारे पास है इतिहासकार और समाजसेवी, अध्यापक और ईसाई पुरोहित, नागपुरी साहित्यकार और व्याकरणविद, देवले सभी। तो राइट आंसर क्या हो जाएगा? देवले सभी। पीटर शांति नवरंगी कर नागपुरी भाषा में कौन क्षेत्र में बगरा योगदान आए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? व्याकरणविद। नेक्स्ट देखते हैं, पीटर शांति नवरंगी के नागपुरी भाषा में काम करे लागिन कौन पुरस्कार से सम्मानित करल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा साहित्य भूषण। नागपुरी साहित्य कर विकास में विशेष योगदान दे खातिर पीटर शांति नवरंगी के कौन पुरस्कार से सम्मानित करल जाहे? राइट आंसर हो जाएगा हमारा साहित्य रत्न। नागपुरी साहित्यकार पीटर शांति नौरंगी का जन्मतिथि का है के? राइट आंसर क्या होगा? राइट आंसर हो जाएगा हमारा 30 दिसंबर 1899, 30 दिसंबर 1899। पीटर शांति नौरंगी का जन्म स्थान कौन गांव में मानल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा पाटपुर। पीटर शांति नौरंगी कौन भाषा में व्याकरण लिख है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरी, हिंदी, अंग्रेजी, देवले सभी। अ सिंपल सदानी ग्रामर नामक नागपुरी व्याकरण किताब के नागपुरी सिखाए के लागिन लक्ष्य करके लिखल जाए रहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? विदेशी ईसाई मिशनरी मन के, विदेशी ईसाई मिशनरी मन के। पीटर शांति नौरंगी द्वारा नागपुरी भाषा में कौन व्याकरण का रचना करल जाहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा नागपुरिया सदानी बोली का व्याकरण। व्याकरण किताब में बताया जाए कि E.H. Whitley कर व्याकरण किताब Notes on the Ganwari Dialects of Lohardaga Chota Nagpur किताब कर दोबारा प्रकाशन 1914 ईस्वी में कौन नाम से हो रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा Notes on Nagpuriya Hindi, Notes on Nagpuriya Hindi। कौन व्याकरणकार नागपुरी भाषा कर बारे में जानकारी देवे ना कि नागपुरी भाषा सर्वसाधारण कर बोली चाहे लिंगुआ फ्रैंका है के? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? Right answer Peter शांति नौरंगी। कौन व्याकरण किताब में बताल जाए कि जे मनक वंशानुगत बोली नागपुरी है के वो सदानी नाम से जानल जात रहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोली कर व्याकरण। कौन नागपुरी किताब में बताल जाए कि E.H. Whitley Notes on the Ganwari Dialects नामक छोट व्याकरण लिख रहे मगर इकर चर्चा अन्य जगह नखे? राइट आंसर क्या हो जाएगा? नागपुरिया सदानी बोली कर व्याकरण। Notes on the Ganwari Dialects नामक नागपुरी कर छोटका व्याकरण कौन साल में प्रकाशित हो रहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? 1886 ईस्वी। कौन व्याकरण किताब में बताया जाए कि linguistic survey of India खंड 5 में George Abraham Grierson Nagpuri या नागपुरी भाषा का चर्चा कर रहे? राइट आंसर क्या हो जाएगा? नागपुरिया सदानी बोली कर व्याकरण, option number C. कौन नागपुरी व्याकरण किताब में बताया जाए कि नागपुरी भाषा से जुड़ल कॉनराड बुकाउट बेल्जियम कर रहे वाला रहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोली कर व्याकरण। पीटर शांति नौरंगी हमारे बीच कौन इतिहास किताब लिखे के लिए जाने जाए ना? राइट आंसर क्या हो जाएगा? छोटा नागपुर का इतिहास। पीटर शांति नौरंगी अपन व्याकरण किताब में छोटा नागपुर कर कौन जाइत कर चर्चा विस्तार से कर है? राइट आंसर क्या हो जाएगा? सदान जाइत। कौन नागपुरी व्याकरण किताब में सदान शब्द कर उत्पत्ति पर विस्तार से जानकारी देवल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा यानी कि option number D होगा। निषाद चाहे निषादी शब्द से पीटर शांति नौरंगी कौन शब्द कर उत्पत्ति बताल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा सदान। कौन व्याकरण किताब में शरद चंद्र राय द्वारा बताया जाए कि आदिवासी जाइत कर आगमन से पहले चुटिया नागपुर में असुर जाइत कर आदमी मन रहत रहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोली कर व्याकरण, option number B. Next question हमारा है, कौन व्याकरण किताब में नागपुरी भाषा का तुलनात्मक अध्ययन अन्य भाषा मन से करल जाए है? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण, नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण, option number C. Peter शांति नौरंगी व्याकरण किताब में कौन विदेशी भाषा से नागपुरी कर तुलना करे प्रयास कर है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा, right answer D होगा। नागपुरी कर तुलनात्मक अध्ययन जरूरत अनुसार पीटर शांति नौरंगी अपन व्याकरण किताब में कर है, ये किताब कर का नाम है के? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा, राइट आंसर होगा नागपुरी बोलीकर व्याकरण। नेक्स्ट देखेंगे, कौन व्याकरण किताब में नागपुरी भाषा का तुलनात्मक अध्ययन नेपाली भाषा से करल जाए? राइट आंसर क्या होगा हमारा? राइट आंसर होगा नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण। पीटर शांति नौरंगी अपन व्याकरण किताब में कौन बिहारी भाषा मन से नागपुरी का तुलनात्मक अध्ययन कर है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा भोजपुरी, मगही, मैथिली यानी सभी। उड़िया और बंगला भाषा से तुलनात्मक अध्ययन करे वाला नागपुरी व्याकरण किताब कौन है के? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोली का व्याकरण। ऑप्शन नंबर डी होगा। इसमें मैच नहीं कर रहा है, इसलिए दोनों देवल में से कोनो नहीं। कौन नागपुरी किताब में उद्धृत करल जा है कि सदानी का शुद्ध रूप खास रांची जिले के पुरानी खुखरा, दोईसा, सोनपुर, बीरो, बरवे और पनारी परगनों के गांव में प्राप्त होता है? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरिया सदानी बोली कर व्याकरण, ऑप्शन नंबर बी। कौन नागपुरी व्याकरण किताब में कहल जाए है कि नागपुरिया सदानी बोली किसी प्राचीन प्राकृत अथवा अपभ्रंश भाषा का वर्तमान रूप है, जो छोटा नागपुर के अरण्य आच्छादित स्थानों में स्वतंत्रतापूर्वक विकसित हुआ है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोली कर व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में कहल जाए कि बहुत जगन आदिवासी मन अपन भाषा के भुलाई के नागपुरिया सदानी कर इस्तेमाल करत है, जे सदरी नाम से प्रचलित हो जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा, राइट आंसर हो जाएगा नागपुरी भाषा। नागपुरी भाषा। सदरी में आदर सूचक शब्द कर बहिष्कार करल जाहे और इकर उच्चारण भी अलग दिसेला, ये बात कौन व्याकरण शास्त्री कहे ना? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? पीटर शांति नौरंगी। पीटर शांति नौरंगी अपन व्याकरण किताब में रिश्ता नाता से संबंधित शब्द में हार प्रत्यय कर उपयोग बताए ना, हार शब्द कर का अर्थ बताए है। राइट आंसर क्या हो जाएगा? हार मतलब उसका या उकर। नागपुरिया सदानी बोली का व्याकरण मन नामक किताब कर भूमिका कौन विद्वान लिख है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? श्रवण कुमार गोस्वामी। श्रवण कुमार गोस्वामी। नागपुरिया सदानी बोली का व्याकरण नामक किताब में पीटर शांति नौरंगी के उचित सलाह देकर काम कौन विद्वान कर है? राइट आंसर हो जाएगा हमारा, राइट आंसर हो जाएगा राधा कृष्ण। राइट आंसर क्या होगा? राधा कृष्ण। सदान और सदानी शब्द कर विस्तार से चर्चा कौन नागपुरी व्याकरणकार तर्क संगत आधार पर कर है? राइट आंसर क्या होगा? पीटर शांति नौरंगी। एखन तक उपलब्ध व्याकरण शास्त्री रूप में कौन विद्वान पहला व्याकरण लिखिक वाला झारखंडी है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा पीटर शांति नौरंगी। कौन नागपुरी व्याकरण किताब में पीटर शांति नौरंगी नागपुरी भाषा में मूल तीन स्वर माइन है? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरिया नागपुरी सदानी बोली कर व्याकरण। नागपुरिया बोली में संधि चाहे संताक्षर मनक प्रयोग नहीं होइला, प्रस्तुत कथन कौन नागपुरी व्याकरण किताब से संबंधित है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोली कर व्याकरण, ऑप्शन नंबर डी। नागपुरिया शब्दों में कहाँ ह्रस्व तथा दीर्घ होता है, इसका निश्चय नहीं है। यह बात बोलने की रीति और स्वराघात पर निर्भर है। प्रस्तुत कथन का संबंध नागपुरी का व्याकरण शास्त्री से आहे। राइट आंसर क्या होगा हमारा? राइट आंसर हो जाएगा पीटर शांति नौरंगी। राइट आंसर क्या होगा? पीटर शांति नौरंगी। नेक्स्ट देखेंगे। पीटर शांति नौरंगी ए और औ कर उच्चारण में केकर कारण से इकर उच्चारण से कखनो कखनो ह्रस्व उच्चारण अनुसार मानेना? राइट आंसर क्या होगा हमारा? राइट आंसर हो जाएगा प्रत्यय लाधव। कौन व्याकरण शास्त्री बताए ना कि ऐ और औ कर उच्चारण नागपुरी में ऐ और औ कर अनुरूप होवेला? राइट आंसर क्या होगा हमारा? पीटर शांति नौरंगी। अनुस्वार बहुत से शब्दों में चंद्र बिंदुओं के समान अनुनासिक उच्चारित होता है। प्रस्तुत नियम कौन व्याकरण में बताया जाए? राइट आंसर क्या होगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरी या सदानी बोलीकर व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में सबसे पहले व्यंजन वर्ण कर संख्या 33 बताया जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरिया सदानी बोली का व्याकरण। ऑप्शन इसमें नहीं है, इसलिए दोनों में से कोई नहीं होगा। कौन व्याकरण किताब में बताया जाए कि जब दुई स्वर मनक बीच ड़ आवेला तो एकर उच्चारण ढ और रूप में होवेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरिया सदानी बोली कर व्याकरण। कौन व्याकरण आचार्य का मानना है कि तालब स और मूर्धन स कर व्यवहार एकदम नहीं होवेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? पीटर शांति नौरंगी। कौन व्याकरण किताब में बताया जाए कि जब शब्द का शुरुआत में य और व होवेला तो ओकर उच्चारण नागपुरी में बदल कर ज और ब बदल जाएला? राइट आंसर क्या होगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण, ऑप्शन नंबर ए। कौन व्याकरण किताब में सबसे पहले बताया जाए कि स्वराघात के कारण जब कोनो अक्षर पर जोर पड़ेला, तब ऊ अक्षर दोबारा उच्चारित होवेला, जैसे अब्बा? तो राइट आंसर क्या होगा? नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण। नागपुरी बोली में स्वराघात हमेशा बोले वाला पर निर्भर करेला, प्रस्तुत बिंदु कौन नागपुरी व्याकरण से लेवल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण। संस्कृत तथा हिंदी के शब्दों में संयोग के कारण जिस अक्षर पर स्वराघात पड़ता है, नागपुरिया में वियोग होने पर प्रायः उसी अक्षर पर जोड़ पड़ता है। प्रस्तुत कथन कर संबंध कौन किताब से संबंधित राखेला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण। क्योंकि हम लोग उसी चैप्टर से, उसी व्याकरण का हम लोग क्वेश्चन लिए, इसलिए नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण से ही रिलेटेड सारा क्वेश्चन इसमें है। एखन तक कौन नागपुरी व्याकरण किताब में नागपुरी ध्वनि मनक जानकारी बड़ा विस्तार से देल जाहे? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण। नागपुरी व्याकरण किताब से संबंधित कौन नागपुरी व्याकरण आचार्य नागपुरी ध्वनि मनक विश्लेषण समाजशास्त्री विधि अनुसार कर है? राइट आंसर क्या होगा हमारा? राइट आंसर हो जाएगा पीटर शांति नौरंगी। कौन व्याकरण किताब में कहल जाए है कि नागपुरी भाषा में संस्कृत का अर्ध तत्सम शब्द मनक भरमारा है? राइट आंसर क्या हो जाएगा? नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण। कौन व्याकरण किताब में बताया जाए है कि नागपुरी में भाववाचक संज्ञा कर शब्द मनक हिंदी भाषा की तुलना में कम शब्द है? राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण। कौन व्याकरण किताब में सबसे पहले कहल जाए है कि शूद्र जीव मनक और अप्राणी वाचक वस्तु मन संगे लिंग विचार नहीं हुएला? राइट आंसर होगा नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण। संज्ञा कर पहले जब संख्यावाचक विशेषण कर प्रयोग होवेला तो उके बहुवचन बनाए लागिन मन चाहे मने जोड़कर जरूरत नहीं होवेला। ई बात सबसे पहले कौन व्याकरण किताब में बताया जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा, राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण, ऑप्शन नंबर ए। पीटर शांति नौरंगी अपन व्याकरण किताब में कई ठो संप्रदान कारक कर प्रसर्ग बताए हैं। राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा लागिन और लाई, ले और के, खातिर, देवले सभी। अपादान कारक कर प्रसर्ग ले। अपादान कारक क्या है? ले और से है के। पीटर शांति नौरंगी नेपाली भाषा में भी अपादान कारक लागिन प्रसर्ग ले कर प्रचलित रूप बताए हैं। ये बात कौन व्याकरण किताब से संबंधित है? राइट आंसर क्या हो जाएगा? नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण। कौन व्याकरण आचार्य कर मानना है कि नागपुरी में संख्यावाचक शब्द अधिकांश रूप में बंगला भाषा से आवेला? राइट आंसर क्या होगा? राइट आंसर होगा पीटर शांति नौरंगी। पीटर शांति नौरंगी व्याकरण किताब में कई ठो सर्वनामिक रूप का जानकारी दे है। राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा 14 ठो। कौन व्याकरण आचार्य बताए ना कि आदर सूचक सर्वनामिक रूप अपने कर व्यवहार समाज कर शिष्ट वर्ग में होवेला? राइट आंसर हो जाएगा हमारा पीटर शांति नौरंगी। कौन व्याकरण किताब में कहल जाए कि नागपुरी भाषा में क्रिया मनक उत्पत्ति प्राकृत और अपभ्रंश भाषा मन से हुई है? राइट आंसर क्या होगा? राइट आंसर हो जाएगा नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण। नागपुरिया सदानी बोलीकर व्याकरण किताब में नागपुरी क्रिया मनक कई गो रूप बताल जाए। राइट आंसर क्या होगा हमारा? 8 ठो। कौन व्याकरण आचार्य कहे ना कि कृतिवाच का व्यवहार कर्म और भाववाच से बगरा होवेला? कर्तृवाच का व्यवहार कर्म और भाववाच से बगरा होवेला, तो कौन आचार्य बताते हैं? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? पीटर शांति नौरंगी। पीटर शांति नौरंगी अनुसार नागपुरी में कई किस्म कर अव्यय आहे। राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? चार प्रकार कर अव्यय है पीटर शांति नौरंगी के अनुसार। नेक्स्ट देखेंगे, पीटर शांति नौरंगी अपन व्याकरण किताब में कई ठो क्रिया विशेषण बताए हैं। क्रिया विशेषण कितना बताए हैं? तो राइट आंसर क्या हो जाएगा? पांच ठो बताए हैं। क्रिया विशेषण पांच ठो पीटर शांति नौरंगी के अनुसार। पीटर शांति नौरंगी द्वारा कई किस्म कर समास का जानकारी देवल जाए। तो राइट आंसर क्या हो जाएगा? पांच प्रकार कर। नागपुरी व्याकरण से संबंधित किताब में कौन व्याकरण किताब खाटी नागपुरी में सबसे पहले नागपुरी में प्रकाशित हुई है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरी सदानी व्याकरण, ऑप्शन नंबर सी। नागपुरी भाषा में सबसे पहला व्याकरण विदेशी ईसाई मिशनरी द्वारा कौन नाम से प्रकाशित हुए है? राइट आंसर हो जाएगा Notes on the Ganwari Dialect, option number A। Next देखेंगे, नागपुरी सदानी व्याकरण नामक किताब का प्रकाशन कौन काल में हो रहे? नागपुरी सदानी व्याकरण नामक किताब, राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? 2010। नागपुरी सदानी व्याकरण कर संपादक केकर द्वारा करल जाए रहे? राइट आंसर हो जाएगा हमारा, राइट आंसर होगा उमेश नंद तिवारी और शकुंतला मिश्र, ऑप्शन ए और बी। नागपुरी सदानी ग्रामर यानी कि व्याकरण नामक किताब कौन नागपुरी भाषा के विद्वान के समर्पित करल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा, राइट आंसर हो जाएगा योगेंद्र नाथ तिवारी और पीटर शांति नौरंगी, यानी ए और बी दोनों। कौन नागपुरी ग्रामर किताब में व्याकरण कर 12 अध्याय कर प्रस्तुति करल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में नागपुरी के सेतु भाषा कहल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण, नागपुरी सदानी व्याकरण। नेक्स्ट देखेंगे, नागपुरी व्याकरण किताब में कहल जाए कि नागपुरी कर कई ठो नाम रखल जाए रहे, मगर अब इकर नाम नागपुरी स्थिर हो जाए। राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी ग्रामर में ये बात बोला गया है। कौन नागपुरी व्याकरण किताब में नागपुरी के छोटा नागपुर कर सेतु भाषा कहल जाए? तो राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी ग्रामर। कौन नागपुरी व्याकरण किताब में ये बात बताया जाए कि पहला शताब्दी से लेके 1947 तक नागपुरी झारखंड का राजभाषा रहे? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी भाषा कर भौगोलिक क्षेत्र 22 डिग्री उत्तरी अक्षांश से 25 डिग्री उत्तरी अक्षांश तक फैलल है आए। ये बात का जानकारी कौन नागपुरी व्याकरण किताब में देवल जाए? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा नागपुरी सदानी व्याकरण, नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी सदानी व्याकरण किताब में। नागपुरी भाषा कर भौगोलिक क्षेत्र 83 डिग्री पूर्वी देशांतर से 87 डिग्री पूर्वी देशांतर तक आयताकार रूप में फैलल आहे, ये जानकारी कहाँ मिलेला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरी सदानी व्याकरण बुक में। नागपुरी भाषा का क्षेत्रफल के बारे में कौन किताब में कहल जाए है कि इकर क्षेत्रफल 30 से 3500 वर्ग में फैलल आहे? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण में। डॉक्टर गिरधारी राम गोंजी गिरिराज कर बंगला देश कर शैक्षणिक भ्रमण यात्रा संबंधी जानकारी देत बंगला देश में भी नागपुरी भाषा भाषी बड़ संख्या बताल जाए, ई कौन किताब से संबंधित है? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। 1961 ईस्वी का जनगणना कर उल्लेख करते बताया जाए कि लगभग 3 करोड़ 50 लाख नागपुरी भाषा बोलवैया है। ई बात कर जानकारी डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी कर माध्यम से देवल जाए। ई कौन नागपुरी व्याकरण किताब में उद्धृत है? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी के भोजपुरी कर उ भाषा माने वाला ग्रियर्सन कर विचार के तोड़ के इके सही सम्मान दिवा कर बात कौन व्याकरण किताब में बताल जाए? राइट आंसर होगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। कौन किताब में बताल जाए कि नागपुर शब्द में प्रत्यय चाहे इया प्रत्यय जोड़ के नागपुरिया चाहे नागपुरी चाहे नागपुरिया शब्द बनाल जाएला? तो राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण में बताल जाए कि भाषा नदी लखे कलकल चीज है के? तो राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी गोटेक सरल, सहज और सौहार्द कर भाषा है कि जे जात पात, धर्म, समुदाय से ऊपरे उठ के गोटा झारखंड में एकता कर डोर में बांधेला। प्रस्तुत कथन कौन किताब से लेवल जाए? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरी सदानी व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में बताल जाए कि झारखंड आंदोलन कर अगुआ नेता मन नागपुरी में भाषण देते रहे? राइट आंसर क्या होगा हमारा? नागपुरी सदानी व्याकरण। कौन व्याकरण किताब में कहल जाए कि 1.5 अबका नागपुरिया भाषा में कोनो कठिन शब्द नहीं मिलेला? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी भाषा का सादगी, सरलता और सुंदर आदमी मन के अपन दने खींचल रही है। प्रस्तुत कथन कौन नागपुरी व्याकरण किताब में उद्धृत करल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी में संयुक्त अक्षर कर प्रयोग बहुत कम करल जाएला, मुदा अब भाषा कर विद्वान मन कुछ संयुक्त अक्षर के मान्यता देवे लायक है। प्रस्तुत कथन का संबंध कौन व्याकरण किताब से आए? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी कर गुण, विस्तार और विशेषता मन कर चलते ईसाई मिशनरी मन इके धर्म प्रचार कर माध्यम बनाए ना। प्रस्तुत कथन कौन नागपुरी व्याकरण किताब से आधारित करल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरी सदानी व्याकरण। कौन व्याकरण किताब में उद्धृत है कि ईसाई मशीनरी मन बाइबल सुसमाचार मनक उल्था पहले नागपुरी में कर ले? तो राइट आंसर क्या होगा? नागपुरी सदानी व्याकरण। कौन व्याकरण किताब में उद्धृत करल जाए कि आदिवासी पत्रिका कर चार अंक नागपुरी में प्रकाशित हुई है, चार अंक? राइट आंसर क्या होगा? नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी कर खासियत है कि झारखंडी एकता, प्रेम, सहयोग, भाईचारा और सद्भावना बढ़ाए वाला भाषा है कि। प्रस्तुत कथन कौन व्याकरण किताब के माध्यम में सामने आवेला? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी कर कौन व्याकरण किताब में कहल जाए कि हर देश में भाषा का तीन रूप भेटाएला: बोली, परिनिष्ठित भाषा और राष्ट्रभाषा? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। भाषा कर पहिल रूप बोली होवेला। ओके भाषा कर दर्जा तब तक नहीं देल जा सकेला जब तक कि ओके व्याकरण से बांधल नहीं जाए। प्रस्तुत कथन का संबंध कौन व्याकरण किताब से आए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरी सदानी व्याकरण। भाषा के व्याकरण अनुशासित राखेला, ओकर रूप के थिर रखेला, संगे दोसर भाषा भाषी मन ले भाषा का जाने के माध्यम बनेला। प्रस्तुत कथन कौन व्याकरण किताब में उद्धृत करल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। कौन व्याकरण किताब में कहल जाए कि भाषा जब व्यापकता पाए लेवेला, तभी आगे जाए कि राजभाषा या राष्ट्रभाषा के ठाव पावेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी सदानी व्याकरण नामक किताब में कौन व्याकरण किताब के नागपुरी कर मुद व्याकरण किताब मानल जाए? राइट आंसर हो जाएगा नागपुरी भाषा। रांची विश्वविद्यालय में प्रस्तुत शोध प्रबंध अनुसार कौन विद्वान का व्याकरण किताब शोध प्रबंध पर आधारित है? राइट आंसर हो जाएगा हमारा डॉक्टर श्रवण कुमार गोस्वामी। कौन व्याकरण किताब में उद्धृत करल जाए कि पंडित योगेंद्र नाथ तिवारी सदान मनक भाषा के पूर्णा और स्वतंत्र भाषा कर रूप में बताल है? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। व्याकरण माने बी प्लस आ प्लस करण बराबर व्याकरण माने बेस से सोचे समझे वाला और समझाए कर जानकारी कोनो किताब में उद्धृत करल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में प्रोफेसर केसरी कुमार कर लिखल नागपुरी भाषा और साहित्य नामक किताब के व्याकरण किताब कर रूप में मान्यता दिल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा नागपुरी सदानी व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में मनोहर मिंज कर नागपुरी कर दर पूर्वा व्याकरण कर उल्लेख करल जाए? राइट आंसर क्या होगा? राइट आंसर हो जाएगा नागपुरी सदानी व्याकरण, यानी कि नहीं, इसमें दोनों में से कोई नहीं। कौन व्याकरण किताब में उद्धृत करल जा है कि संत कुमार पांडे का नागपुरी व्याकरण रांची एक्सप्रेस दैनिक समाचार पत्र में प्रकाशित हो रहे? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरी सदानी व्याकरण। पंडित मृत्युंजय नाथ शर्मा कर हस्तलिखित व्याकरण का चर्चा कौन नागपुरी व्याकरण किताब में करल जाए? राइट आंसर क्या होगा? राइट आंसर हो जाएगा नागपुरी सदानी व्याकरण, यानी कि दोनों में से कोई नहीं। कौन व्याकरण किताब में ध्वनि के शब्द कर प्राण मानल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरी सदानी व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में कहल जाए है कि असल में सार्थक ध्वनि का चिन्ह होवेला? प्रस्तुत बात कौन नागपुरी व्याकरण किताब से संबंधित है? राइट आंसर क्या हो जाएगा? नागपुरी सदानी व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में कहल जाए है कि ध्वनि में भेद नहीं होवेला, भेद लिपि में होवेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरी सदानी व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में कहल जाए कि वर्ण उ मूल ध्वनि है कि वो ध्वनि के कहल जाएला जेकर खंड नहीं करल जा सकेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरी सदानी व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में कहल जाए कि हिंदी में 52 वर्ण आए, जबकि नागपुरी में 33 वर्ण आए? तो राइट आंसर क्या हो जाएगा? नागपुरी सदानी व्याकरण। कौन व्याकरण किताब में कहल जाए कि व्यंजन वर्ण समूह कर उच्चारण में स्वर वर्ण समूह कर मदद कर दरकार होवेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरी सदानी व्याकरण। कौन व्याकरण किताब में कहल जाए कि ऐसा उच्चारण जे नाक और मुंह से होवेला और छोट रहेला, वो अनुनासिक ध्वनि है के? राइट आंसर क्या हो जाएगा? नागपुरी सदानी व्याकरण। कौन व्याकरण किताब में कहल जाए कि अनुस्वार ओके कहल जाएला जे स्वर कर बाधे आवेला और वो व्यंजन जेकर ध्वनि नाक से निकलेला? तो राइट आंसर क्या होगा? नागपुरी सदानी व्याकरण। कौन नागपुरी व्याकरण किताब में कहल जाए कि नागपुरी में विसर्ग ध्वनि वर्ण नहीं होवेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा नागपुरी सदानी व्याकरण। जौन शब्द कर अंत में ह्रस्व ई आवेला और आगे व्यंजन होवेला, तो उ व्यंजन कर पहले ई कर आगमन होवेला, जेके अपनिहिति कहल जाए। ई बात कौन व्याकरण किताब में उद्धृत करल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? नागपुरी सदानी व्याकरण। नागपुरी सदानी व्याकरण नामक किताब में संज्ञा कर कई ठो भेद बताल जाए? राइट आंसर हो जाएगा पांच ठो, संज्ञा के पांच ठो भेद। नागपुरी सदानी व्याकरण किताब में संज्ञा कर पांच भेद के आधार पर बताल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा ऑप्शन नंबर ए, अर्थ कर आधार पर। नागपुरी सदानी व्याकरण नामक किताब में विशेषण कर कई ठो भेद बताल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा तीन ठो। नागपुरी सदानी व्याकरण किताब में सर्वनामिक विशेषण कर कई ठो उपभेद बताल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा दो ठो। नागपुरी सदानी व्याकरण नामक किताब में संख्यावाचक विशेषण कर कई ठो उपभेद बताल जाए? राइट आंसर हो जाएगा तीन ठो। नागपुरी सदानी व्याकरण कर संपादक मंडल गुणवाचक विशेषण कर कई ठो उपभेद बताए? राइट आंसर हो जाएगा पांच ठो। नागपुरी सदानी व्याकरण नामक किताब में एक वचन से बहुवचन बनाए ले कौन प्रत्यय जोड़े कर बात करल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा मन, इन, झन, देवले सभी। नागपुरी सदानी व्याकरण नामक किताब में सकर्मक क्रिया और अकर्मक क्रिया कर अलावे और कई ठो क्रिया का जानकारी देवल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा प्रेरणार्थक क्रिया और संयुक्त क्रिया, सहायक क्रिया और नामबोधक क्रिया, पूर्वकालिक क्रिया, देवले सभी। नागपुरी सदानी व्याकरण किताब में कई ठो क्रिया विशेषण का जानकारी देवल जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा प्रयोग के आधार पर एक होता है, रूप के आधार पर भी होता है, अर्थ के आधार पर, यानी कि देवले सभी हो जाएगा। नागपुरी सदानी व्याकरण किताब में प्रयोग कर आधार पर कई ठो क्रिया विशेषण बताया जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? देवले सभी, यानी साधारण विशेषण क्रिया, संयोजक विशेषण क्रिया, अनुबंध विशेषण क्रिया। नागपुरी सदानी व्याकरण नामक किताब में रूप कर मुताबिक कई ठो क्रिया विशेषण बताया जाए? राइट आंसर हो जाएगा हमारा रूप के मुताबिक मूल क्रिया विशेषण, यौगिक क्रिया विशेषण, स्थानीय क्रिया विशेषण, यानी देवले सभी। नागपुरी सदानी व्याकरण किताब में अर्थ कर आधार पर कई ठो क्रिया विशेषण बताया जाए? तो अर्थ के आधार पे क्या हो जाएगा हमारा? परिणामवाचक क्रिया विशेषण और रीतिवाचक क्रिया विशेषण। नागपुरी सदानी ग्रामर में कई ठो अव्यय का जानकारी देवल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर हो जाएगा हमारा देवले सभी। इसमें जितने ऑप्शन है, सभी हो जाएगा। कालवाचक, स्थानवाचक और दिशावाचक, स्थितिवाचक, यानी देवले सभी चारों। नागपुरी सदानी व्याकरण में संपादक मंडल कई ठो समास का जानकारी दे है? राइट आंसर हो जाएगा हमारा सात ठो।